अहो ते सरसाता करिया महात्मा। आहो ते सरसाता करिया महात्मा। अहो तोहारे हो संग साता हो करिया। आहो तोहरे संग साता हुकारिया। अहो तोहारा सचल महात्मा नरक हो कैता आसमान होगी। अहो तोहारा सास चाल हो करबई नरक होई कैमा आसमान ओजी। अहो तोहारा सचल महात्मा नरक हो कैता। आसान होगी महाराज। हाँ हरि सेवक। अपने से सच कह रहे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। सेवक, तू सच के लाय। हाँ गुरुदेव। सच के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज, जब अपने से सच कर लिए गुरुदेव, तो सच के पालन जरूर करबे गुरुदेव। अपने एक बात जान लिए गुरुदेव कि हमर नाम सत्य हरिदास जी महाराज। ए हरि सेवक। हाँ महाराज। हमरा भोजन चाहिए, भोजन। महाराज, अपने के भोजन करावे के लिए हरिदास अपने के शरण में हाजिर छे गुरुदेव। हम जो भोजन मांगो, तू भोजन दे देबो? हाँ गुरुदेव, अवश्य भोजन करा देबे महाराज। पीछा नहीं हटबो? ना गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हमरा मधु मांस चाहिए भोजन। महाराज, अपने संत भाई के कहै छै मधुमांस के भोजन करबै गुरुदेव। आज तक कहीं नहीं सुनलिए कि संत कहीं मधुमांस के भोजन करैये गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आज तोरा द्वार पर आय गुरु महाराज के लिखैया मधु मांस भोजन। गुरुदेव, की अपने बात करे, संत भाई के कहै छै मधुमांस के भोजन करबै गुरुदेव? हे हरि सेवक। हाँ महाराज। हमरा मधु मांस भोजन चाहिए। महाराज, अपने तो वो प्रश्न क्या दिलिए गुरुदेव। गुरु चले में एक तो सच न होई, अपने सच करा लेलिए महाराज। अब सच करा के कहते मधुमांस की भोजन करबो महाराज। हाँ। रामायण में लिखन की ने गोस्वामी तुलसीदास महाराज जी कि कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे नाथ, अपने बाप ठीक है, हरिदास के साथ क्या रह छे गुरुदेव? हे हरि सेवक। हाँ महाराज। हम रामायण सुने लेने एलिए। महाराज। हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक है महाराज, अपने बैसो। अगर अपने से सच क्या का हम भोजन के लिए महाराज, तो जरूर मधुमांस के भोजन करेबे गुरुदेव। जल्दी करो, जल्दी, बहुत लेट आ रहल छी। ठीक है महाराज, अपने बैसो, अपने के टाइम से पहले भोजन मिल जेते गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, हम तोरा द्वार पर बैठे छियै और हमरा मधु मांस भोजन चाहिए। ठीक है गुरुदेव, अपने बैसो, अपने के मधुमांस के भोजन करेबे। स्वामी। हाँ हरिणिया। कते से मधुमांस लाबै स्वामी? हे हे हरिणिया, आज तो गुरु महाराज के साथ सच करा रही, सच करा रहे गुरुदेव। सोच समझ नहीं पलो स्वामी। हरिणिया, बड़ा मारवी बात है हरिणिया। सत का लेलहो। संत भाग्य मधुमांस के भोजन मांगे तो बड़ा मारवी बात है। कते से लाबै स्वामी? हे हे हरिणिया, एक बात कहू हरिणिया? हाँ स्वामी। हे हे, सुजागंज में अलमा कलमा दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैये, बुझलो ने? हाँ। चलो चलो, सुजागंज बाजार से खस्सी पठा के मांस ले आने छियै। स्वामी, खसी पठा के मांस खिलेबो मुनि महात्मा के? हाँ। स्वामी, बोध अपना दोनों जीव के लागत खसी पठा के मांस के मधुमांस नहीं। तो एक बात कही हरिणिया, अगर सच कर लिए गुरुदेव के साथ, तो गुरुदेव के मांस कंची के खिलेबे, खिलेबे तो तो कोई खस्सी पठा के मांस खिलेबे ने। स्वामी, हाँ। खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहिए। हाँ, बेकार बात करे छे हरिणिया। बाबा जानबो करते स्वामी की खसी पठा के बाबा मांस। की जाने गेले? बाबा तो दरवाजा पर बैसल ये हरिणिया। बाबा की जाने गेले खस्सी पठा के मांस की जल्दी चलो, जल्दी चलो स्वामी। ठीके छे, जल्दी चलियो। ए राती अंधेरी भा जा रहलिए। हाँ, ठीके छे, चलो। ए ये सुनो सुनो, ये सुनो मैया सुन मैं, ए यो गबैया बजबैया सुन मैं। ए यो गबैया बजबैया सुनबै। धर्म के लीला लगाइए देलक। धर्म के लीला लगाइए देलकै। अजुआ के दिन हे हो चलिए देलिए। के दिन हो लगाइए देलकै। सुजा हो गजबा दरिया हो चलना। आजू के दिन लगाइए हो देला। अजुए के दिन हम चलिए भेलिए। श्रोता बंधु, चंचल मुनि श्रोता बंधु, ए हो आजू के दिन हम चलिए देलिए। सुजा हो गजबा दरिया हो चलना। एका हो दाता गटिए देलिए। एका हो धाम धतिया गेलिए। एका हो दाता गटिए देलिए। अपन हो दोसर जो धपलिए। अपन हो तो सारा धपलिए। ते सारा धप में जुनिए गेलिए। सारा धप में जुनिए गेलिए। ते सारा धप में जुनिए गेलिए। सारा धप में जुनिए गेलिए। सुजा हो गजबा जरिया हो जुगलो स्वामी। हाँ। कहाँ से कतो खसी पठा के मांस? हे हे हरिणिया, पहले जब सुजागंज बाजार आवे है हरिणिया, तो सुजागंज बाजार आए बड़ा उदास लागत है रहे लागे चलवा कलवा जा रहे दोनों भाई। ककरो से पूछो ने, ककरो से पूछो। ए हो भाई, अलवा कलवा रहे चल गेले हो। रास्ता में तोरा नहीं मिल रहा है? भाई जी, तो हमारे पर नहीं मिलले हो। देखो केना भेमियाल जा रहल छै भाई भाई। भैया चल गेले अलवा कलवा ना। चल गेले। ओकरे धनियाल जाइ छै। हाँ, ओकरे बकरी खस्सी भेमिया चल जा रहले है। अरे बाबा। स्वामी। हाँ। हे हे खसी पठा ला के चलि गेल। चल गेले लाके लगे छे। आब कोन बुद्धि लगेबो? हे हे हरिणिया, तो एक बात कहिए तोरा। हाँ स्वामी। हे हे सुजागंज बाजार जब चललिए रहे तो नदी जे पड़े रहे, एक धार जे बहे रहे। ओहि धार में? हाँ। हाँ। ओहिमे देखलिए रहे एक लाश के भासल चल जाय रहे। स्वामी, अहाँ पागल भए गेलिए की? की कहै छै? केना मरल लाश के स्वामी? हाँ। मुनि महात्मा के भोजन करैबो। हरिणिया, आखिर ई सुजागंज बाजार से एलमा कलमा दोनों भाई चल गेले हरिणिया और गुरु महाराज के सच कहले छी कि हे गुरुदेव, अपने के मधुमांस के भोजन करेबे, तो चलो चलो, वह लाश के पकड़ के अच्छा अच्छा मांस काट लेबे, लऽ के चल जेबै, गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, चलो चलो स्वामी, जल्दी से नदियों में लाश बह जेतै। ठीके छै, चलियो। अत भागा ले यही। ए ये स्वामी, ये भागा ले हो, भागा ले हो, ए हो चललो यो समाज बाबा, हे हो चललो हो नदी किनारा, हे किनारा। ए ये बाबू सा। ए हो चल लई हो चल लई ना हो ए हो जाए जाए नदी के ये सुत रह ये किनारा ए हाँ नदी बह रहल छै सब। हाँ हे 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 नदी पे खल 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 बहैये। ए रेती के आते स्पीच छै। हे हे ई सब दिना बहै छै हरिनिया। लहास कने छै। ए हे खोज लेबै लहास के। ए ई की छियै? हे ई वाह कते हवा आबै छै हे। कथियो न करै छै हे। स्वामी हाँ बादल गरजै छै, लागै छै पानी पर। ए हे कथी छियै देखो त। ए हे रुको हे एगो बार देख ले छै हरिनिया मरल छै कि जिंदा छै। देखो त। अरे हे रे अरे हे अरे उठ भोर भले हे रे अरे छोड़ा हे रे अरे उठ न हे रे ऐसा लागे छै सब पी पी के है। अरे उठ उठ हे रे अरे कमलेश ने बाबू कंजो भोज कहिया हे रे आ ही रे बा हे रे अरे ई दारू तारू तो पी के नहीं सुतल छै। अरे हे रे हे हे हरिनिया अरे उठले रे भोर है वाला चरे। अरे भोर भागले हे रे अरे हे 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 मरल छै हे रे जागल जो छै। न हे रे उठ के जो न मैं खोजे हे तोरे। अरे जो न खैया हे रे ए एक बेर तू तऽ मरल छै आय एकरा तखन मरल छै ई। देखो ने नाक नाक लग देखो। हे रे हे हे रे हे रे हे हे रे हे रे साढ़ हे रे हे रे हे रे अरे की भेलै हे? वाह स्वामी की के किया भेल हे? स्वामी हाँ ए हे ई मरल छै लहास छियै। लाश छियै। देखै नहि छै कहिनो नहि करै छै। ए ए हे लात ने मारिए हे। स्वामी जल्दी से काटो। ठीके छै काटि लेबै। हे हो काटिए जे रे भई हो बाबू भैया जी काटा बई नया जूदिना हो अब न हो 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 काटिए न लेबै भैया हो काटिए में लेबै न भैया भैया हो अदबी में। ए आवा हो अबा हो अबा ई के छौ अबा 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 हो ए हो अबा अबा अब की करबे हो ए अबा उगर लाग अबा हो अबा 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 उगर लाग जाय ए हो ए अबा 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 ए गोर लागै छै ए ओ ओ ए बोले जा बोले जा बोले। भगवान बना ला। ए बेदरा छौ ने बेदरा छौ। ओ ओ ओ ओ ओ ए बोले जा बोले जा बोले जा सीताराम सीताराम। एवने चौकी एवने चौकी पर लोग छै। ए बोले चौकी पर लोग छै। एवने चौकी एवने चौकी। बाप ए अरे बा ए हे हमर तो एगो भाके सर से आदा अरे बाप हमरा तो लागल रहे इहो भूते रहे। अरे बाप रे बाप। हमरा देखलो देख के डर होइ रहे। अरे बाप, हे भगवान सीताराम सीताराम। हे हे हरिणिया। हमरा तो घोसार देलक। हे हे तू तो भाग गेल ह, घोसार लगे तो हमरा। हमरो घोसार लको। अरे बाप रे बाप। ए हो बाबू। अरे बाप पर कब हो। अरे बाप रे बाप। ए हो हरिणिया। अरे बाप लागे छै हम नहीं बचब। से की भेल तोरा लागते नहीं? ए हे बहुत घोसार लगे। ए हो लड़का बाबू हो हो हो। ए लात लगा के, ए लात लगा के ना पिछाड़ दो। अरे बाप रे बाप। ओ अरे बाबा ए हे ओने से लागे टूट गेल है। ओ बा खड़ा हुआ। अरे बाप रे बाप। अरे बाप, अरे बाप रे बाप। ए ओकर दांत के है। अरे बाप, एगो दांत है ना एगो हे। बाप रे हमरा तो देख के लागे जे रहे रे बाप। अरे सार रे मन तो हो रे सार के हम। अरे बाप बट घोचा लगा हरिणिया। हे हे हरिणिया आज तो बहुत देर से कुबेर भए गेलै हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। लागल रे ट्रेन आर में कटलो रहे। आ ई लागल ट्रेन आर में कतौ कटले हाँ रहे। ई साथ ट्रेने के कटल रहे बुचोजी भा। अरे बाप रे बाप दांत चियार नहीं रहे के ना ई। अरे बाप। स्वामी। हाँ हरिणिया। अब जान नहीं बचतो सब। हे हे हरिणिया चलो चलो। हे हे गिरहोत के खड़होड़ में देखलिए रहे आइ गाय खा लेलके रहे हरिणिया। चलू चलू अच्छा मांस काटि लेबै चलि जाइत रहबै। पागल भेलो स्वामी। तोरा कहै छै हरिणिया अगर मधु मांस के भोजन नहीं करे हो गुरुदेव के ताई सब चल जेतै। एहि संसार में नाम नहीं चलते हरिदास के बात के मन रहे। गाय हिंदू से बड़ी है स्वामी। तोरा कहै छै बार बार हरिणिया तू हर बात में टोकैत रहै छौ। के नाम मुनि महात्मा के भोजन करे भो गाय के मांस। गुरु महाराज की जाने गेले कि मधु मांस की गाय के मांस से हरिणिया। ठीक छै चलू स्वामी। ठीक है चलियो। आए हे चलू चालू चालू हे स्वामी। चलू चालू चालू ये स्वामी। चलू चालू चालू हे स्वामी। चला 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 हे स्वामी। गिरहत के घर और हो सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण। हेलो हे हो पवनवीर आ देखा हरि सेवक का वह खरहोर में एक गाय के खायल के छोड़ दिलकै रहे। हे हो पवनवीर हे हो पवनवीर आ माया निर्माण का दै छियै जैनी जते गाय के मधु मांस के लिए आय ओकरा मोरल गाय जिंदा भए जेतै। लेरू लागल गाय वही खरहोर में चढ़तै। पवनवीर आय माया निर्माण का दै छियै। हे हो पवनवीर हाँ गुरु बाबा। हरि सेवक के नहीं सफल हेतै, कोई चीज नहीं मिलते पवनवीर। आहो माया के रचना रचियै। हे हो माया रचना रचियै। पवन वीर रचियै हो पटना पूरा हो जा। एहो माया के रचना रचबई पवन बीरा जबो याजू दी ए आ हो मोर लो गैया पवन बीर ए हो मोर लो गैया पवन बीर दुलरुआ हई तै हो चिनदा न हो या। ए हो मरा लगैया जीते बाबूजी दुलरुआ जीते हो याजू जी ए ए पवन वीर चलो छिप जा जल्दी ओ हो पवन वीर हरि सेवक दुनू जीव आइ गाय के मधुमंस के लिए आबि रहलियै जहनी हरि सेवक अयतै ई मोरल गाय जिंदा भए जेतै ई घास चरे लागतै। चलो पवन वीर छिप जा। स्वामी ए आ यहाँ ज्यादा कह रहो। हे हे त केना केना सुख बुक छै हाँ? हे हाँ ई तऽ लतार मारे छै। अरे बाप रे बाप ई ले लागे छै। हे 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 हाय रे बाप हे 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 तो लथार मारना फिर तो हे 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 तोरा चमड़ा हे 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 तोरा चमार तोरी चमार खल के ले हे रे हे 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 अरे बाप रे हे रे रे हे हे राम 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 राम। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय ब्रह्मा की जय जय विष्णु की जय जय राधा रमन हरि गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय। ए हे हे हरिया आप जान नहीं बचतो स्वामी। हरिया।